बेशरम उघाड़ी बेस्या कमीण की बीज होवै है रे, क बेशरम उघाड़ी बेस्या कमीण की बीज होवै है रे। देखदे ए इसकी शकल मन में कसूती खीज होवै है रे। मेरे देश का इसने भट्ठा बैठा दिया, कती नाश कर दिया। कसम तै या राजनीति कुत्ती चीज होवै है रे, कसम तै या राजनीति कुत्ती चीज होवै है रे। राम राम दोस्तों, मैं संजीत भाई। वोटां का टेम है भाई साहब, अर वोटां का टेम सब तै घणा भाईचारा बिगड़्या करै। तो म्हारा गाम का भाईचारा कुकर बिगड़्या, कहाणी लिखण की कोशिश करी है भाई साहब। म्हारा गाम का नी रे, वो भाईचारा थारा गाम का भी बिगड़्या भाई। या कविता जे थमनै आच्छी लागै तो हर उस आदमी ती, हर उस बाळक ती, हर उस घरां पहुंचाण की कोशिश करियो जो वोटां के चक्कर में पड़ के अपणे खुद का भाईचारा बिगाड़ ले है। क घर के छोड़े ना घाट के, कर दिए बारह बाट के, अर कितणे मुसलमान मरवाए इसनै रे, कितणे हिंदू कटवाए इसनै। धर्म का भूत थारे भीतर बाड़ के अर खुद का पल्ला झाड़ के रेप पै सियासत करै है। अर इसका कोई घाटा नहीं रे, कितणे बंदे मरे हैं। म्हारे भी गाम में लोगो, क म्हारे भी गाम में लोगो, कदे कट्ठा भाईचारा था, आदमी सारे एक थे पर हो गया घर न्यारा था। अर 36 जात के माणस बसैं थे, टाबर सबके हंसैं थे, पर किसनै बेरा था लोगो, यो गाम सारा उजड़ जागा, भाई का भाई दुश्मन रे, काल आड़ै पड़ जागा। अर काळे धन के नोटां का, इब टेम था रे वोटां का। परस में लोगां की भीड़ भरै थी, रोज रैली होया करै थी। न्यारे न्यारे गुट बट गए, सब पार्टी के आदमी छट गए, अर गरीब की खातिरदारी के में कोई कमी नहीं घालै थी। ज्यूं ज्यूं वोट नेड़ै आवै रे, खुल के दारू चालै थी। जाट सारे चुटाले के अर बामण ले गया मोदी रे। क जाट तो सारे चुटाले के अर बामण ले गया मोदी रे। ठाकर बाबन पाई थी कांग्रेस की गोदी रे। यूं तो सारे एक गाम, क यूं तो सारे एक गाम पै इब न्यारे न्यारे पाट गए थे। किसे नै किसे तै काम नहीं आणा, सब आपस में नाट गए थे। अर धीरे धीरे लोगो कसूते चाले पाटण लागे, एक दूसरे की गाल में तै भी लिकड़न तै नाटण लागे। जै कोई इनेलो नै उल्टा बोल जा या जेजेपी नै उल्टा बोल जा तो जाट मारण भाजै, अर मोदी के विकास पै हांसदे बामण घेटी तारण भाजै, बामण तारण भाजै। पर एक साइड में घर म्हारा में कसूता हैरान था, देख के क गाम में के हो रह्या रे, कसूता परेशान था। अर इब तो सीन इसा हो रह्या था, गाम पूरा सियासी माहौल में खो रह्या था। मरे पड़े गूंगे पन्न्या के इतिहास जागैं थे, अर एक दूसरे के बुड्ढ्यां नै इब गलत बताण लागैं थे। इब इलेक्शन का दिन आ गया, म्हारा गाम पै गहण लाग गया, अर सरकारी स्कूल में आकी स्यामी अड़े थे, गाम आळे जेळी गंडासी लेके खड़े थे। गोली चाली, माणस मरे, पूरा खड़दू माच्या, अर म्हारा गाम में छक्की लोगों उस दिन काल नाच्या। हाथ पां टूट गए कईयां के, उस दिन हॉस्पिटल के बेड पै पड़ गए थे। इन नेता के चक्करां में रे कईयां के घर उजड़ गए थे। अर ये नेता जो अपणे बाप के मरण पै भी नहीं रोए, ये साले आज ती किसे के नहीं होए। अर थामनै लड़वा दे, सांझ नै कट्ठे बैठे हैं, घर में कोठे इनके रोज कट्ठे लेटे हैं। अर थाम ए इनके पाछै कट कट मरो हो, हट जो क्यों नाश करो हो। भूल गए कंडेला टोंक कांड, कितने किसान मरवाए थे, अर छोटे छोटे बाळक समेत कितने मुसलमान जळाए थे। गरीब का गात पीस के खुद खातर चून चाहिए रे लाडले भाइयो, या सियासत है, राजनीति है, इसनै खून चाहिए। अर जिस खातर चाहिए अपणी माँ नै बेचै, चाहे बाण लुटावै, चाहे फेर किसे की इज्जत लूट के घर नै आवै। अर लोगो, थाम ए लोगां के स्यामी तो नाटो, फेर भी इनके तलवे चाटो। रे पकड़ के रुंगटे पाड़ दो अर कुर्सी तै नीचे तारो, जो खेलै भारत माँ के गैल रे उसके जूते मारो। लोगो, जै थाम ए न्यूए रहे ना, तो आण आळा टेम बैठ के रोवैगा। जो घरक्यां का नहीं होया, वो नेता थारा के होवैगा? बेशरम उघाड़ी कमीण की बीज होवै है, अर देखदे ए इसके मन में मेरै खीज होवै है। मेरे देश का इसनै भट्ठा बैठा दिया, कती उजाड़ दिया। कसम तै रे, या राजनीति कुत्ती चीज होवै है। कसम तै रे, या राजनीति कुत्ती चीज होवै है, या राजनीति कुत्ती चीज होवै है।